हे भगवान 2 घंटा हो गए दुकान खोल ले अभी तक ले कोनो मरीज ना आइल। हे भगवान कोनो मरीज भेजो ना तो हमार बाल बच्चा परिवार छोट छोट बा एकदम भूखे खैला बिना मर जाई। कोनो सरवा नहीं खेआव ना जाने का हुई अब इतना के भर्ती लगा देले बानी साला ऊपर से घूस दे के आ डॉक्टरी की डिग्री ले ले बानी आ यदि मरीज ना आई तो काम ना चली। है भाई बड़ी परेशानी चलता हमनी के फुटकरिया डॉक्टर है झोरा छाप वाला। डॉक्टर प्रणाम। प्रणाम प्रणाम बबुआ का बात बा? हाँ भेवा बुखार लागल है। बुखार लागल बा? आ तार पापा हो काम पर गए। अच्छा काम पे गइल बड़ा। हमारे लगे कोनो भी मरीज आवे छोट आवे बड़ आवे इलाज हम बढ़िया करी ले बबुआ बहुत बढ़िया। तो बैठ बा बाबू बैठ बा पर बुखार लागल बा एकर तो इलाज करे के पड़ी। टाक उठेबू दाब नो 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 जीभ निकाला और बढ़ के। ओहो अरे बाबू ये बबुआ कभी दांत जामता दांत जामला के कारण से ओकरा बुखार लागल बा। हमें के तू जानते बड़ो झोरा छाप डॉक्टर हो जा हमनी के इलाज को मिस ना होला। पक्का बाकी तार बाबू ठीक हो जाई आ दांत भर भरा के जल्दी जाम जाई। तब हम सुई लगा दे तनी तनी जांच कर लो दे। 11,000 वोल्टेज ऊपर हो गइल बाटे कि तापमान में एकदम जल रहल बा बुखार से एकदम चल रहल बाटे। बबुआ तू चिंता मत कर बिल्कुल एकर इंजेक्शन हम लगाए इंजेक्शन लगाए तोर बबुआ ठीक हो जाई। का भगवान छोटी छोटी मरीज भेजो तारो अरे बढ़न बढ़न मरीज भेजो ताकि ओकरा के 4-5 हजार के दावा करी तब नु काम चली। ई छोटी छोटी मरीज आ जाता 10-20-50 के दावा कइले से तो काम चली ना लेकिन करे के पड़ी। इंजेक्शन लग जाई और 1-2 खुराक के दवा मिल जाई बिल्कुल ठीक हो जाए बाबू। चलो बाबू इंजेक्शन लगा देले बनी टेंशन के काम नहीं है। हई जौन गोली बैठे नु एक गोली में से एगो सुबेरे एगो शाम देव के बाद 100 रुपया भइल अपना पापा से मांग के लिया के दे दी। अच्छा अपना पापा से भेज दी। चल पकड़ा जा बाबू। आ भगवान मरीज भेजलो तो खाली 100 रुपया के अरे 2-4-5 हजार वाला बस मरीज भेजो हमरो काम चल जाओ तो हरियो पूजा बढ़ जाओ। अरे हल्का हो गया पेट हो दादा। अरे दादा अरे बाप रे बाप अरे भाई अरे पेटो भी ज्यादा फट जो दादा। अरे बा अरे भाई कजी में खाए के पूरी सब्जी हक के तो बाल्टी भर देले बड़ा। बाप बाप रे साला ते बाल्टी के होगल देखबे कि हमरा के देखबे। अरे बाप बाप जल्दी जो डॉक्टर के बुला ले आओ तेने खेत के पानी टूटा वाला बा बिछौना पूरा रद्द हो जाइए बाबू जल्दी जा डॉक्टर बुला पेट अब फाट हो दादा अब मर जाबो दादा। अरे बाप बाप डॉक्टर का झट बुलाए खाए के तो रहेगा अरे बाबू डॉक्टर बुला। अरे बाप बाबू रे 150 पूरी रहे। अरे बाप अब सब्जी बड़ा चटकदार रहे हम खींच लेनी। आय बाप बाप हुए तकलीफ मचा देले बहुत दादा। जब सब्जी बढ़िया रहे तो 50 गौरी का नहीं तो जो सारे तरह ही अब मर जब तब जेबे करे जो खाए के सारे के सौरे नहीं गए भैंस तो डॉक्टर बुला के। हे भगवान बारिश आ गई लेकिन कोनो बड़हन मरीज ना आई पूरा दावा हमार जियान भइल जाता। हे प्रभु अरे मरीज भेजो दादा हुई अभी डिग्रिया के कोनो बड़हन मरीज नहीं के आवत जौन मरीज आवत तब बस 100 रुपया लावत। हे प्रभु तनी दया करी। अरे मैया दिल के धड़कन बढ़ल जाता मरीज सरवा कोनो नहीं के आवत अब लागत अपना ही के इलाज करे के पड़ी। डॉक्टर प्रणाम। बबुआ प्रणाम का बात बबू? ए डॉक्टर हमार बापो छेरा छेरा पूरा घर भर देल चली ना तो मर जाई। ऐसा मरीज खोजत रनिया। हे प्रभु बहुत दया बा तोहार। एकरा के 2-4-5 हजार के दावा करेंगा
चल रे बबुओ, जय हो जय हो। हे प्रभु कहीं मरीज भेजत रही एकदम दनादन भेजले रही, मजा हमरा अब। no, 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 no. बबुआ हमारा मत, हम चल कहीं रुक जा तनी, एकरा के छोरी से डोरी से बांध ले बबुओ, ते तो हमर भागे चमका दो। चल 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 ए डॉक्टर साहब जल्दी चलना, तो हमर पापा तो छेड़ देला होई। चल चल बबुओ, हमारा गोइला के बाद से तुम कहू अब ना छेरी। देखी आई छेड़ के का हाल कइले बा। अरे दादा, जल्दी इलाज करी डॉक्टर साहब। अरे पेटवा फाड़ गेलो डॉक्टर। अरे बाबू तोरा चिंता कइले कोनो काम नहीं खे, एकरा से खतरनाक खतरनाक बीमारी हम ठीक कर देले बानी। ए रउआ हपड़ाई मत, परेशान मत होखी। अब हम आ गइल बानी, एकदम इलाज एकदम बिल्कुल तगड़ा हुई। जल्दी करी। साला रे, एकरा भाला से तो हमार आला खराब हो जाई। बबू रे बड़ी खतरनाक बीमारी हो गइल बा। अरे महाराज रे हबड़ाई मत, टेंशन मत ले। हमार आला बतावता कि एकरा पेट में जरूर कुछ हाला करता। बबुआ रे अच्छा इलाज करे के पड़ी, एकरा के पहले जांच करे के पड़ी। तोर पापा बिल्कुल ठीक हो जाई है, खाली ओके जांच कर ले, तनी जांच कर ले, बिल्कुल बीमारी के परिस्थिति खत्म हो जाई। तोरा बहिनी के मरीज रे जरूर सरवा राती खनिया पूरी सब्जी खइला बा, तनी बुनियो के स्वाद आवता। ओरे तोरा बाबूजी के ऐसा इंजेक्शन लगैनी है कि साला प्रेशर से पूरा मुंह भर गया। आहा यो काम कर बाबू, 500 रुपया दे दे, आ 500 रुपया है हगल धवौनी के दे दे, 1000 रुपया दे दे बबुआ, हम चली। चल बबुआ, बहुत शुक्रिया, ऐसा ही पसंद मिलत रह सन। no, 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 no. बाप रे बाप, हे भगवान, काल वाला मरीज कहियो मत भेजियो। बाप रे बाप, सरवा पूरा मुंह भर के हग देल रहे, अभी पूरा धुआं नहा के आओ तनी। 2 दिन ले खाना बढ़िया नहीं खे लागल। अरे मरीज भेजियो तो तनी मस्त भेजियो, बढ़िया भेजियो। अरे हमरो तो डिग्री बा। अरे बाप हो बाप, अरे माई हो दादा, अरे बाबू रे बाबू मर गनी रे, अरे दादा हो दादा। भाइयों तो चिंता मत करो, हम 1 नंबर डॉक्टर लगल चलता। लागत तो मरीज आई ना, शाम हो गई, बुझाते ही घरे जाए के पड़ी। हे भगवान, तनी और कोनो मरीज भेज दो, 200-500 के काम हो जाई। प्रणाम प्रणाम। हे बबुआ का भइल बा? ओ भाई साहब का पेशाब बंद हो गया है। अरे महाराज वो चिंता मत करी जा, ना जाने हम कितना आदमी के पेशाब मैदान करवा देले बानी। एगो काम करी, ले चली पेशेंट अंदर लेके चली, घर में लेके चली, ये अंदर के बात बा, अंदर चेक हुई। चली चली। अरे बाबा, अरे माई हो भी हमारा 32 में टेंशन लेला काम नहीं है बाबू, 1 नंबर हुआ, टेंशन मत ली। अबे बस तुरंत हम जांच करनी, आई कोई इंजेक्शन लगैनी, तुरंत रहुआ भाई के पेशाब एकदम फ्री हो जाए। अरे कलवा ही एगो मरीज के हम गए रहनी, ओकर मैदान रुक गए रहुए, इतना शानदार हम दवा कहूंगी, ऐसा इंजेक्शन लगाऊंगी कि बस तो मत। अच्छा एगो बात बताई, राउर पेशाब कितना देर से रुक गई बा? अरे डॉक्टर साहब, पेशाब हमारे 12 घंटा से रुकल बा, ना जाने का में फंस गए बा कि पेशाब उतरते नहीं। ओ तब तो एक चेक करके जब इंजेक्शन लगाओ पड़ी, तब राउर पेशाब एकदम फ्री हो जाएगी। अब आराम बिल्कुल। no, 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 no. सलाम मरीज ना जाने क्या खोइले भाई, खाली नींद छरा लगता।